सजन रे काही मेरो धाटो धाटो रे। वा भाई वा। तारो देव तारे कन बेटो सजन रे। वा भाई वा। काही मेरो धाटो धाटो। तारो देव तारे कन बेटो सजन रे, काही मेरो धाटो धाटो। तारो देव तारे कन बेटो सजन रे। अभी आवाज। काही मेरो धाटो धाटो। साधु संतेरो देखो पुरावो, देखो पुरावो। तारे कन देवेरो ठिकाणो, ओरो ठिकाणो। तारो देव तारे कन बेटो सजन रे, काही मेरो धाटो धाटो। तारो देव तारे कन बेटो सजन रे। वा भाई वा। काही मेरो धाटो धाटो। संत के, तूच आहे रे तुझ्यापाशी। वा, वा, वा। परी जागासी भुललासी। हा। से आपणे कन छ। वा, वा। भागवत महाराज असो सुंदर के लागो। हा। ए जीवनेरे माई साधु संत खूण वतान जावछ। अरे वा। सद्गुरु मार्ग वतावछ। हा, हा। ओ मार्गेती जर गे। वा। तो जीवन सफल वच न ओ मार्गेन चालते रच मनक्या। वा, वा। पण हाव जीवन अनमोल छ। हा। येर किंमत जर करलेर विय। किती माय केम बोलरोच काय तू? एक किम काही नाही बोलती री। ये माई ध्याने मा आव जारोच। करन ताडी। वा। संत के। वा। पिंड ब्रह्मांडे में आत्मा भेटो घटे घटे। ओ, पिंड ब्रह्मांडे में आत्मा भेटो घटे घटे। पिंड ब्रह्मांडे में आत्मा भेटो घटे घटे। ब्रह्मांडे में आत्मा घटे घटे। संत ज्ञानेश्वर महाराज को। काय को? न हलवावा लागती ओट, न करावा उरस्फोट, अनुर्वाचेस नाम घोट, सदाच वाचे मरावे। महाराज भजन जर करेर विये, वा। तो जनाच आजी भागवत महाराज अंगाडीच को। हा। कपाळ देखो केला अंगाड्या। कोनी काही? हाव। पचोताजी को। काय को? पाचवी मुद्रा लगा तारी लक्ष। हरी बेटो परतक्ष। पचवून जावा धुंडे। बेटो घटे घटे। पिंड ब्रह्मांडे भागवतेम को। ए, सांभळो तम आणि बोलो मग। पाचवी ती मुद्रा लावोनिया लक्ष, पहावे प्रत्यक्ष सोहम मर्म। कोनी कोनी? वर्मन देव महाराज। संत प्रमाण दिन चले गे। वा। पण आपणेन जना भागवत महाराज को। वा, वा। ते ज्ञान बेगा बरवे। आहाल। जरी मनी आखी आणावे, तरी संताया भजावे सर्व सेवेसी। संतेन शरण जाऊन लागिये। हा। इसे बेटे जको संत समजून लागिये। वा, वा। आपणेपेक्षा, भजन्यापेक्षा गणेश महाराज सांभळेवाळ श्रेष्ठ कनाई छ। वा। उंदून आपणेती मोटो समजून लागिये। हा। आपण उंदूती नानक्या छा। हा, हा। वो चले जाय बापणो भजनच वेनी। वा। खरं ना? हा। पिंड ब्रह्मांडे पिंड ब्रह्मांडे। 3000 मांडे अधमा। ज्ञानेश्वर महाराज को आपणे मनेती कोनी केरे। वा, वा, वा। जो नाका वाटोनी वारा। जो जात असे अंगुले 12। तो गच्च धरोनी माघारा तू घाली। काई भागवत महाराज। वा। संत केन चले गे। हा रे। हाई वाळतो वायु भारेर छ। पण आपणे माईती काईतरी देऊ लागिये। वा, वा, वा। हाई उपकार भगवंतेरो छ। खरेच। खरं ना? हा। ओ भगवंतेर नाम लेनायचा काईतरी आपणो उभं। हा। आपणो भजन वे जायचं। वा, वा, वा। अखंड स्वभाव भजन भाजना। भवे भव कुंजना। श्री गुरुराया। एक शब्द क्षण कोनी वाया जाय दिनी लोक। लोक कोनी, संत। संत एक क्षण वाया कोनी जाय दिनी। पण आपण से वाया जारो। काहीतरी भजने माईती मळी चाय। हा। आपणोनी मळी चाय, बेटेजेन बी मळी चाय। हा। तो भजन। हा। नतर वेगो कतराई बी वजन। वा। वजन पाडेर छे। करण। हा। तीन बारा माने। तीन बारा माने। नाडी रो रस काढे। ज्ञानेश्वर महाराज आजी को। काय को? व्यान तो नाडीचा रस काढावा। प्राण तो वृथा वडावा। न्यावा दसवे द्वारात। पछ बाळू महाराज, हा। पछ वती कुंडलिनी जागती रच। हा। दसवे द्वारेम जावच। वा, वा। नतर उठे की चले गे गणेशानी जमच काई? जमेनी बापू। जमेनी। आहा। संतेरो आधार लेणू लागिये। अरे वा। संतेर पावले पावले देन चालणू लागिये। चालणू लागिये। जना, आहा, मार्ग मळच मार्ग। तीन बारा माने। तीन बारा माने। माई गुरुर भावाला। ज्ञानेश्वर महाराज पिंडेर उत्पत्ती किदो। वा, वा। भगवंतेन भेटेन जर जायरी, भजन करेन जायर छ। हा। तो सेवा केरो अभ्यास लागच। वा, वा, वा। या अभ्यास जर वेगो, हा, मग जनाच को, न हलवावा लागती होट, हा, न करावा उरस स्फोट, अनुर्वाचेस नाम घोट, सदाच वासे मरावे। हाई हात भगवंत दिनो छ, ये टांगे भगवंत दिनो छ, हाई वाचा भगवंत दिनो छ। बरोबर। पछ ये तो से ओर छ, आहा। पछ आपणेन जन्मेन लाय छ। वा, वा। ओर माईती आपणेन भगवंतेन काईतरी देतू आयु छ। तो भजन वेगो, भजन। वेगो। नतर फुकटच कोट गेलता भटजी, घरीच होतो। वा। पछ हायनू करेर छेनी। आहा। पछ वोन के, जीवा जाये वाळो, जाये वाळो। बोल, बोल, बोल। बोल भिया, बोल भिया, बोल। जना पेले सगन गणेश महाराज मुद्दो उठायो तो। वा। म छेनी रे आजे कालेरो, म से रे देवेरे आंगेरो, कोनी काई? हा। छ। हा। आणि प्रकाश महाराज बी बाप छू को तो वात सत्य छ। सत्य छ। कोनी काई? हा। ये सेर वळख जर करतो ये तो सद्गुरु। हा। सद्गुरु विना सापडे ना सोय, धरावे ते पाय हाती हाती। बाई म्हणते गीत बोलच वायाम। हा। दूर ना देशेती। कहा की भजन्या के दिने, कविजन के दिने, से गोर हेदेम छेनी हेदेम। हा। देखो, गोरमाटी बाई मनक्यार हेदेम छे। वा, वा। बाई मनक्या आजी ओर गीत जर लिदी तो आपणेन काही आयेनी, भजन्या उंदर उल्लेख पण वेई। हा। आवडा से उंदर शब्देर माई ताकद छे न वो संस्कृती काढमेली छे। अरे वा। पछ आजी को। हा। वडला केनीचे, वडला केनीचे उभी रे भीमारा। उभी रे झिमारा। पछ आपण आयेचा और नातो जोडेर सकेती संत आजी के, एकमेका करू सहाय्य, अवघा धरू सुपंथ। सुपंथ। करण केर छ, जीवा जाये वाळो जाये वाळो। बोल भैया, बोल। जाये वाळो, नारायण खाये वाळो। लक्षात आयो भोगन, आयो भोगन। मनक्यार जन्म मारो तो नाम, मारो तो नाम। बोल, बोल, बोल। जना करे वाळो, करे वाळो। लक्ष 84 योनी भोगोनी जन्म येतो प्राणी। जन्मा येतो प्राणी। नरदेह येवोनी हानी केली। विकास भाऊ, किती हानी वेवाळ छ। सारी हानीच। हानी वेई दे, हानी वेई नी चाय, भजन बी वेई चाय, सेवा ते साध्य वेई चाय तो भजन सभा। वा। खरं ना? हा। जीवा जाये वाळो, जाये वाळो। बोल भैया, बोल। हरी राम बोलो, हरी राम। छोटे पर आया मुकाम, आया तो नाकाम। बोल भैया, बोल। ये सेवा ते कळान जर लाई है। हा। तो ऐसी बोली बोलिए कोई न कहे झूठ, ऐसी जागा देख कर बैठिए कोई न कहे उठ। कोनी काई? हा। भजन। हा। ओर सारू छ। हा। करण ताणी। काई? अभी एक भजन बोले वाळो छूं। हा। अन मारो कार्यक्रम भजन तो गाऊं छूं भाया रे, नगारा वाजो रे वाजो, भजन तो। ओ भैया, हा। नगारा वाजो रे वाजो। भजन तो गाऊं छूं भाया रे, नगारा वाजो रे वाजो, भजन तो। बोल भैया। गाऊं छूं भाया रो, नगारा वाजो रे वाजो। सेवा भायार वाजार माई ताकद छ। हा। सेवा भायार नामेर माई ताकद छ। वा, वा। अब म मारो केतोरुनी काई गरज छे का केर आणि केवणुई न। हा, हा। सेवालाल महाराज, तमेन संकट पड जाव तो सेवा भायार तन मन भावेती भगवंत सेवा भायार हाक मारो। वा, वा। सेवा भाया वरो काम करे शिवाय रेवाळो छेनी, आवडी शक्ती भायार नामेर माई छ। हा। खरं न? भजन तो गाऊं छूं नगारा वाजो रे वाजो, भजन तो। हा भाई। गाऊं छूं भाया रो, नगारा वाजो रे वाजो। भाया जलमो रे जना, उंगळीन फुटगे रे पाना। वा भाई वा। जलमो रे जना, रुंगळीन फूटे रे पाना, भजन तो शोभायारो नगारा वाजो रे वाजो, भजन तो हा, हा, हा। शोभायारो नगारा वाजो रे वाजो। हाई बदल छापरे मन सेवा भायारे माई। सेवालाल महाराज जलमेन आयो। सुकी रुंगळीन पाना फुटगे। हा। पछ आपण ओर गोरमाटी छा। वा। आपणे समाजेरे माई विकास भाऊ 10 अवतार देव लिदे। वा, वा। वन केलागे विष्णु भगवानेन, तू काई करा, बंजारा समाज एक रेगोच। हा, हा। तू एर माई जो। वा। आणि गोरून सदार आपण म्हणजे आराने लोक रेवाळ, काई कळेनी, भजन कळेनी, कीर्तन कळेनी, काई छेई। वा। पण विष्णु भगवान केलागो। काई को? मार अब अवतार वेगे जको वेगे। हा, हा। पण ये समाजे मार जायरो लागत छे। छे, छे। का? का? आडमुठ छे। हा। सांभळेनी। हा, वा। पछ से आजी देव भळे। वा। शंकर भगवाने कन आये, शंकर भगवाने कन। वा, वा। वनी केलागो। काई को? हाई समाज रेगोच, ये समाजेन भक्तीरो ज्ञान काईच कळेनी। हा। तू अवतार ले। वा रे वा। आणि समाजेर सुधारणा कर, सुधारणा। अरे। ना सेवा भाया। हा। शंकर अंश अंताणी यो, भीमा धर्मणी रे गर्भेर माई अंताणी। वा। जन्मेन आयो। वा, वा। आणि समाजेन, बंजारा समाजेन। हा। भजन, कीर्तन, वागेरो, बोलेरो से शिकायो, भक्तीरो ज्ञान काई शिकळायो। वा, वा, वा। पछ आपण आपणे सेवा भायार भक्त छा। हा। बस भक्ती मार्ग काईतरी कळी चाय। वा, वा, वा। एर सारू भजन छ, भजन। भजन तो गाऊचू मायारो नगारा वाजो रे वाजो। भजन तो। हा भाई। गाऊचू मायारो नगारा वाजो रे वाजो। लकडान फूटे रे पाना। भाया जलमो रे जना, लकडान फूटगे रे पाना। हा भाई। हा, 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 हा। पंडित, बॅटरी दबगी। वा। भाई, इतरी सेवा असे बेटे जको मार गुरुजन, आई वडील, कविजन। बसे तू बॉक्स वर नाकीस घुमा। गुरु गुरुती आहे। मार चूक भूल वेगी, माफी मांगू छु। वा। संत के, आप बड़ाई क्या करे, मूर्खा कर्म करे ना कोय। शाबास। माणूस होना मुश्किल है तो साधु कहाँ से होय। आपण अंगाडी मनक्या बणा। वा। मनक्या जर बनगे, हा, हा। तो अंगेर मार्ग कळेशिवाय रेवाळो छेनी, अतरा बोलतो हुयो म मारे कार्यक्रमेन येथच पूर्ण विराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।